कलमा तैयब, पहला कलमा तैयब, तैयब माने पाक, तैयब माने पाक, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत, दूसरा कलमा शहादत, शहादत माने गवाही, शहादत माने गवाही, अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहू ला शरीक लहू व अशहदु अन्ना वअशहदु अन्न मुहम्मदन मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अब्दुहु व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद, तीसरा कलमा तमजीद, तमजीद माने बुजुर्गी, तमजीद माने बुजुर्गी, सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वल्लाहु अकबर वल्लाहु अकबर वला हौला वला हौला वला कुव्वता वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। था कलमा तौहीद, चौथा कलमा तौहीद, तौहीद माने अकेला, तौहीद माने अकेला, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहू ला शरीक लहू लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी व युमीतु वयुमीतु वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्ली वहुव अला कुल्ली शैइन क़दीर। शैइन क़दीर। पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अज़नबतुहु अमदन औ ख़तअन अमदन औ ख़तअन सिर्रन सिर्रन औ अलानियतन औ अलानियतन व अतूबु इलैहि वअतूब इलैहि मिनज़्ज़म्बिल्लज़ी मिनज़्ज़म्बिल्लज़ी अअलमु अअलमु व मिनज़्ज़म्बिल्लज़ी वमिनज़्ज़म्बिल्लज़ी لا أعلم لا أعلم إنك
إنك أنت إنك أنت علام الغيوب علام الغيوب وستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب وغفار الذنوب ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم. إلا بالله العلي العظيم. छठा कलमा रद्द कुफ्र छठा कलमा रद्द कुफ्र रद्द कुफ्र माने कुफ्र मिटाना रद्द कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका अऊज़ु बिका मिन अन उश्रिका मिन अन उश्रिका बिका शैअन बिक शैअन व अना अअलमु व अना अअलमु बिही बिही व अस्तगफिरुका व अस्तगफिरुका लिमा ला अअलमु लिमा ला अअलमु बिही बिही तुबतु अन्हु तुबतु अन्हु व तबर्रअतु व तबर्रअतु मिनल कुफ्रि मिनल कुफ्रि वश्शिर्कि वश्शिर्कि वल किज़्बि वल्किज़्बि वल गीबति वल्गीबति वल बिदअति वल्बिदअति वन नमीमति वन्नमीमति वल फवाहिशि वल्फवाहिश वल बुहतानि वल्बुहतानि वल मआसी वल्मआसि कुल्लिहा कुल्लिहा व अस्लमतु وأسلمت व अक़ूलु وأقول ला इलाहा لا إله इल्लल्लाह إلا الله मुहम्मदुर रसूलुल्लाह محمد رسول الله पहला कलमा तैयब पहला कलमा तय्यब तैयब माने पाक तय्यब माने पाक ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह दूसरा कलमा शहादत दूसरा कलमा शहादत शहादत माने गवाही शहादत माने गवाही अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहू ला शरीक लहु व अशहदु अन्ना वअशहदु अन्न मुहम्मदन मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अब्दुहु व रसूलुहु तीसरा कलमा तमजीद तीसरा कलमा तमजीद तमजीद माने बुजुर्गी तमजीद माने बुजुर्गी सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि
والحمد لله والحمد لله ولا إله ولا إله إلا الله إلا الله والله أكبر والله أكبر ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم था कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु ويميت वहुव وهو حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل وهو على كل شيء قدير شيء قدير पांचवा कलमा इस्तिगफार पांचवा कलमा इस्तिग़फ़ार अस्तगफिरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी रब्बी من كل ذنب من كل ذنب أذنبته أذنبته عمدا أو خطأ عمدا أو خطأ سرا سرا أو علانية أو علانية وأتوب إليه وأتوب إليه من الذنب الذي من الذنب الذي أعلم أعلم ومن الذنب الذي ومن الذنب الذي لا أعلم لا أعلم إنك أنت إنك أنت علام الغيوب علام الغيوب وستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب وغفار الذنوب ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्दे कुफ्र छठा कलमा रद्दे कुफ्र रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी اللهم إني अऊज़ु बिका أعوذ بك من أن أشرك من أن أشرك بك شيئا بك شيئا وأنا أعلم وأنا أعلم به به وأستغفرك وأستغفرك
لما لا أعلم لما لا أعلم به به تبت عنه تبت عنه وتبرأت وتبرأت من الكفر من الكفر والشرك والشرك والكذب والكذب والغيبة والغيبة والبدعة والبدعة والنميمة والنميمة والفواحش والفواحش والبهتان والبهتان والمعاصي والمعاصي كلها كلها وأسلمت وأسلمت وأقول وأقول لا إله لا إله إلا الله إلا الله محمد رسول الله محمد رسول الله पहला तैयब पहला कलमा तैयब तैयब माने पाक तैयब माने पाक ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह दूसरा कलमा शहादत दूसरा कलमा शहादत शहादत माने गवाही शहादत माने गवाही अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु وأشهد أن وأشهد أن محمدا محمدا عبده ورسوله عبده ورسوله तीसरा कलमा तमजीद तीसरा कलमा तमजीद तमजीद माने बुजुर्गी तमजीद माने बुजुर्गी सुब्हानल्लाह सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वल्लाहु अकबर والله أكبر ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم था कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन
ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل شيء قدير. पांचवा कलमा इस्तिग़फ़ार पांचवा कलमा इस्तिग़फ़ार अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अमदन औ ख़तअन سرا أو علانية وأتوب إليه من الذنب الذي أعلم ومن الذنب الذي لا أعلم إنك أنت علام الغيوب وستار العيوب وغفار الذنوب ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. छठा कलमा रद्दे कुफ्र रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका من أن أشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله.